राम राम संगवारी हो। आज तो हमर डाहन मौसम बहुत खराब हे। आप मन के डाहन मौसम कैसे हे, तेला कमेंट में जरूर से बताओ। अउ हमन हा एदे जाड़ लगत नहीं त आगी तापे बर भुर्री बारत हन एदे। एदे आगी ल एकन सुलगात हन अभी, जलही तहन मस्त तापबो। अउ देखत तो संगवारी हो, बाकी आदमी मन का का करत हे तेला। आ देख झन टूरी, एदे पढ़ाई करत हे, वो आ दे मुंह ल तोप दिस। अउ एदे हमर घर में मंदोदरी ह काला धोत हे। का धोत हस मंदोदरी? आटा साने तेला धो धो कथे। अउ चाची साग बनाथे। का साग हे चाची? पत्ता गोभी। पत्ता गोभी के साग बनाथे। अउ मुठिया रोटी बनाथे संगवारी हो। इमे देखा तो मुठिया रोटी ला मस्त बनाथे। अब एला चुरही तहन हमन खाबो बढ़िया से। हमर लिली घलोक एकदम ठंडा मड़त हे, त अगुल पूरा स्वेटर वेटर पहिना दे हन, चुपचाप बैठे हे, एक नंबर। एदे संगवारी हो, हमन मस्त भुर्री तापत हन अभी, बहुत ठंडा लगत हे हमन ला तो। आप मन के डाहर मौसम कैसे हे? मोर माँ घलोक तापत हे आदे। लो संगवारी हो, अब हमन पहुंच गए हन हमर खेत। मौसम सुबह से बहुत खराब रहिसे, थोड़ा से मौसम जो खुलिस ना, तेकर बाद हमन खेत आए के प्लान बना हन। एला थरौटी डोल ले जोतत हे, एकर बाद एमे थरा लगाना हे। ओ दिन लगा रहे ना, ओ 10 एकड़ बर हरे, ओहा थरा हा। अउ आज जो लगात हन ना, ए हरे 4 एकड़ बा। ए एके ठन जो खेत दिखत नहीं, ते पूरा 3 एकड़ के खेत एके ठन हरे या। अउ साथ में हमर लिली घलोक आहे, वही तो बैठे लिली हा। एदे। अउ मोर काका आवाज दे ट्रैक्टर चलाथे। ए हरे मोर काका। अउ ए दोनों झन हमर ड्राइवर मन खड़े होके देखत हे। ये बताओ, एक ठन ट्रैक्टर एक खाली हे, ए ट्रैक्टर ला चलतेच नहीं गए में, त नहीं, त दोनों झन खड़े होके देखत हे। अउ हमर बनिहारी मन ह बढ़िया काम करथे, वो आते जे के माटी ला, माटी खने नहीं होते, माटी खने तेला ला ला के आधे में ऐसे डालत हे, ए जगह ही डालत हे। ढूंढना है ना, जानवर से बचाना पड़ी, गाय गरु से। एमे थरा लगाबो त, एमे थरा लगाना हे हमन ला। ए खेत में थरा लगाबो, अउ एमे डालबो थरा, थरा लगाए बर धान, धान के बीज डालबो। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आए होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो।